गुरुजिन धर्म जे रक्षा लाइ सिर ॾिनो। शहीद थियण खां अॻु श्री गुरु तेग बहादुर जन पंहिंजे घर वारनि खे आथत ॾियण लाइ, सचो ज्ञान ॾियण लाइ ही अमोलक सलोक लिखी मोकिलिया। ही सलोक अमर आहिनि। अॼु बि जॾहिं मन में पीड़ा रहे थी तॾहिं गुरुजिन जा अमोलक वचन तती हीअं ते केॾो न ठार था विझनि। गुण गोविंद गायो नहीं, जन्म अकारथ कीन, कहु नानक हर भज मना, जिह विद जल को मीन। नाए महले जे हिन सलोक में गुरु तेग बहादुर जिन नाम जी महिमा था ॿुधाइनि। गुरु जिन फरमाइनि था, हे मन, तो मानुख जन्म पातो आहे। मानुख जन्म अमोलक आहे, पर तो हरिय जो नाम न जपियो आहे। इन करे तो पंहिंजो जन्म अजायो विञायो आहे। जीअं न मछलीअ खे आहे पाणीअ सां प्रीत, इन रीत ऐ जीव तूं बि रख प्रीत प्रभुअ जे भजन सां। बिखियन से काहे रचियो, निमख न होए उदास, कहु नानक भज हर मना, वासनाउनि में वकोड़ियल इंसान खे गुरुजिन आगाह था कनि त रे मन, चंबड़ियो पियो आहीं विषयनि खे, हिकु पलुक थी नथो उन्हनि खां परे। नाम हरिय जो जप मिठा त जम जी फांसी तुंहिंजे गले न पवंदी। तरना हो ही गयो, लियो जरा तन जी, भज हर मना, अवध जात है दीत। गुरुजिन फरमाइनि था, अरे भाई, जवानी त ईअं ई विञाए, हाण त बुढ़ापो थियो अथई सिर ते सुवार। हाण बि नाम जप, छो त उमिरि वञे पई घटबी घटबी। बिरध भयो सूझे नहीं, काल पहुँचो आन, कहु नानक नर बावरे, जय भगवान। गुरुजिन हिन सलोक में चेतावनी था ॾियनि त ऐ भुलियल बंदा, काल अची तुंहिंजे कंध ते बीठो आहे, तूं अञा वेठो आहीं वेसर में। हाण बि चेत बंदा, हाण बि चेत ऐं नाम जो सिमरन कर। जिन अपनी करमान, इनमें कुछ संगी नहीं,
साची जान। हिन सलोक में गुरुजिन भुलियल बंदे खे सुजाग था कन, चवन था तू धन दौलत माल ज़ाल खे समझी वेठो आई पंहिंजो, पर पक ॼाण त इन्हनि मां को बि न अथई तुंहिंजो संगी सचो। पतित उदाहरण भय हरन हर अनाथ के नाथ, कहु नानक तिह जानिए सदा बसत तुम साथ। हिन सलोक में गुरुजिन केॾो न आथत ऐं विश्वास था ॾियारनि, चवनि था त ऐं घबरायल इंसान पक ॼाण त पापियुनि खे तारण वारो, भव खे टारण वारो, अनाथनि जो नाथ सदा आहे तो साण। तन धन जिह तो को दियो तास्या ने हुन कीन, कहु नानक नर बावरे अब क्यों दौलत दीन। गुरुजिन फरमाइन था त ऐ भुलियल बंदा, तू ही छा करे रहियो आहीं, जंहिं प्रभु तोखे ही सुंदर शरीर ही धन माल ॾिनो आहे, तंहिंसां त तो नीह जो नातो जोड़ियो ई कोन्हे, ऐं हां भांवरो बणिजी वेचारनि वांगुरु पियो भिटकी। तन धन संपे सुख दियो और जिहनी के धाम, कहु नानक सुन रे मना सिमरत काहि न राम। गुरुजन हिन सलोक में समझाइन था त बंदो केॾो न बेशुकुर आहे, चवन था ए मन, प्रभु तोखे मानखा देही ॾिनी आहे, प्रभु तोखे छा माल मिल्कियत रहण लाइ सुंदर घर, तू छो न तो उन साईं जो सिमरन करी। सब सुख दाता राम है दूसरा नाहिन को, कहो नानक सुन रे मना तिह सिमरत गत हो। गुरुजिन वरी वरी इहा ॻाल्हि समझाइन था त सभिनी सुखनि जो दातार आहे राम, फ़क़त राम। राम सिमर मिठा राम सिमर त मुक्ति मिलंदे। जिह सिमरत गत पाइए तिह भजरे सुन रे मना अवध घटत है नीत।
गुरुजन फरमाइन था त हे मित्र, उम्र वञे पई घट भी, जंहिं प्रभुअ जे सिमरण सां मुक्ति मिले थी, तूं उन जो ध्यान कर, उन जो भजन कर। पांच तत्व को तन रचियो, जान चतुर सुजान, जेहते उपजो नानका, लीनता है मेहमान। गुरुजन चवन था त ऐ सियाना इंसान, यह गाल समझ त ही शरीर पंजन तत्वन जो ठहियल आहे, जो हिक ॾींहुं उन्हनि तत्वन में ई समाइजी वेंदो ऐं जंहिं परमात्मा तोखे पैदा कयो आहे, उन परमात्मा में तुंहिंजी आत्मा लीन थी वेंदी। घट घट में हरि जू बसे, संतन कहो पुकार, कहु नानक तेह भज मना, भव निध उतर पार। संतन वरी वरी इहा पुकार कई आहे त हर एक प्राणी अंदर परमात्मा पाण वसे थो। गुरुजन फरमाइन था त ए मन, तू उन्हीं प्रीतम प्यारे जो सिमरन कर त संसार सागर मां पार पई। सुख दुख जिह परसे नहीं, लोभ मोह अभिमान, कहु नानक सुन रे मना, सो मूरत भगवान। गुरुजन फरमाइन था त जो इंसान सुख दुख के समझे समान, जंहिंखे छुहे न लोभ मोह अभिमान, सो आहे साक्षात भगवान। उस्तत निंदिया नाविधि, कंचन लोभ समान, कहु नानक सुन रे मना, मुकत तार ते जान। गुरुजन फरमाइन था त अड़े मन, उहो इंसान जो गिला साख खां परे आहे, जंहिं लाइ लोह ऐं सोन में को फर्क नाहे, उन इंसान खे पक मुक्त रूप ॼाण। हर खसोग जाके नहीं, बैरी मीत समान, कहु नानक सुन रे मना, मुकत ताह ते जान। गुरुजन चवन था त जंहिं इंसान लाइ खुशी गम आहे की न, जो दुश्मन खे बि मित्र समान समझे, अहिड़े इंसान जरूर मुक्ति पद प्राप्त कयो आहे। कहु नानक सुन